मुई एखन देमता तियन रांधत हो। तेल ओकर ऊपरे जीरा डाल दो, ओकर पे मिर्चा, हरा मिर्चा, ओकर पछे प्याज एखन के भूंजमो कटिक लाल, ज़्यादा भी नहीं भूंजे चाहिए। प्याज के कटिक भूंज लेबो, ओकर पछे एखन देमता डालमो। देमता के डाल दिलो, एखन भूंजात हो, बेस ले भूंजई हले ओकर ऊपरे मसाला डाले पड़ी। देमता तियन खवास में काल खेले जात रहे, मोर आयो किन के आनलक, आज तो खाए पड़ी। तोरे मन के भी खवास लगाते होले अनबा, जंगल जबा झाइर झुरा के अनबा और खाबा रंध रुंधा के। एखन बेसले भून जाए जाते, एखन मैं मसाला के डालमो, मसाला के डाल देते। एखन तार बस जे भी मसाला रही, सब्जी मसाला वही मन के डालबा और कटिक बेसले हंडेर के भूंज देबा। तो बटे मिक्स करके भूंजबा। एखन बेसले भून जाए जई हले ओकर पाछे नून डालब, लेकिन कि आगे साइज देवे नून हले, आगे साइज देवे नून हले खार हो जाएला। ये लगिन के देमता बागरा देसी हले सोचबे कि बागरा है कि बागरा नून डाल देवे हले खार हो जाई। और भूंजते भूंजते थोड़े कोन हो जल से, लेकिन हमें पाछे नून डालब। एखन हमरे नून डालब, नून के डाल दो तो नून डाल के बेस ले हंडेर के जितना तोरे के अच्छा लगे उतना नून डालबा। ओकर पछे ओके बेस लेके भून जाए के, बेस लेके भून जाई होले ओके बासी भात संगे या फिर कुछ संगे भी खाए पड़ल, ऐसने भी खाए पड़ल, बेस लगेला मस्त खट्टा खट्टा। मोके तो देमता तियन मोर के स्वाद लगेला, कहिया खातो लिखे लगत रहे, आइज मिल जाए। वीडियो बेस लगी होले like share comment करबा और मोर चैनल के सब्सक्राइब करबा। Thank you.